आई भैया, हम सोनू सिंह तमाम भोजपुरिया श्रोतागण के हाथ जोड़ के नमस्कार प्रणाम कर रहल बानी। रउआ लोग के बीच में एगो दोहा लेके आइल बानी जवना के नाम बा बचपन के प्यार। एगो लइका के बचपन में कैसे प्रेम भइल आ कैसे ओकरा प्रेम के कहानी के दईन हो गई। आई दोहा के माध्यम से सुनल जा। कि रहे पांचवा क्लास जब ए दिल में तरंग जागल, आ प्रेम मोहब्बत वाला रोग ए भाई हो लागल। कहती दिल के बातों करा से हमरो मनवा करे, आ डर लागे कि गोधन कुटा जाई जदि कही दी जाके घरे। नजरे नजर में होखे बात ओकरो मन तक करते रहे, आ जवना बात से हम डरी वही बात से उहो डरत रहे। दोस्तन के समझावला के बाद एक दिन हिम्मत कैनी, आ डरते डरते दिल के बात जाके ओकरा से बतैनी। सुन के बात हो धीरे धीरे मुस्कैलास, आ छोड़ब नहीं कबहू साथ ओही दिने कसम खैलास। एह तरे मोर प्रेम के मामला हो गइल सेट, आ रोज रोज छुट्टी के बाद होखे लागल भेंट। एह तरे मोर प्रेम के 2-4 साल तक चलल प्रेम के खेल, आ मैट्रिक के एग्जाम भइल आ हो गईनी हम फेल। आ हमरे कौनो दोस्त हमरा प्यार में नजर देलस लगाई, आई सब ओकरा भाई से जा के देलस बतलाई। सुन के बात ओकरा घर के सारा लोग बौखला गईल, आ लाठी डंटा भाला लेके मारे खातिर आ गईल। हमहू डरे जाके भाई खोपी में रही लुकाईल, आ बाबूजी लगले चिल्लाए जब भीड़ दुआरे आईल। दुख के घड़ियों दिन हमरा ऊपर रहे आईल, आ उहो लिहलस हमरे नाम जब ओकरा से पूछाइल। बाबू लगले लाठी लेके हमरा के खोजे, आ जूता निकाल के जूते जूते मरले सबका सोझे। अरे प्यार में बावे बहुते रिक्स एही से कहतनी, आए